कहानी हम लिखल बा ये को बहिन अपने भाई के जयमाला डालत होके महाराज आई सरबा कैसन भाई बा ये बहिनिए से बरमाला ले ले आवा हम डाल दी आई आई ना पेन होला बड़ी हम डाल देता डाल दे माला माला या बहिने से माला पेन ले रे दादा गजब तू भाई या गजब की बहिन लावा में रोले रोले की और कुछ कइले रोलो गजब जमाना बारे भाई और बिजली विजेंद्र बाबा काहे गिरा है कहीं बिजली गिरे का हमरा डर नहीं थे अरे ट्रांसफार्मर गिरे का हमरा डर लगे जगरू जोर जाता तो 1 महीना के छुट्टी हो जाएगी यह जाने के बाद यह सब कटाक्ष बा बतिये के धल के बा वकालत एलएलबी कइला बेसगिरी कइल एके हो टी फॉर टैट जैसा को तैसा लेकिन नाजायज के संग नाजायज ना नाजायज के संग जायज को के दिखाए अभी ना जरूर बैल चोराओ तन हाथी चोरावे लगे रुआ जौन करब तो हम ना करो अब रुआ जाना गंदा में नहा जाता नहीं हम गंदा जानता नहीं अगर हम नहाता नहीं तो हम पूर्वक है रुआ अनजान में नहानी हम जान के नहा ले इस रुआ के स्वागत करे सदा सुहागन बन रही 2-4 गौरी बियाह करत रही हम हमार ये कहते कहते हमारे कोई खानदान चल गई ये हमार हो हम हो अना ऊपर भई अना उबाड़ ऐसे जो कुछ भी है परमात्मा के है समर्पित कीजिए ना हमार रही तो हमरा संगे जाई हम रहती तो हम कहियो जइबे न करती तना हमारी बाप है ना हमें जीवानी भेजले बड़े रखले बड़े ना रखिए तू के हऊ निर्मला जी भेजले बड़े रखले बड़े ना रखिए तू के हऊ ट्रांसफार्मर हो तो लहरा का जवाब रुआ के लहरा से दिया या हर बात का जवाब दी आज रुआ से दूसरा डिजाइन के तू लगाए आज रुआ से अंताक्षरी खेले देखते हैं जे कितना तू पहुंचल बाड़ू बड़ी कठिन मतलब बड़ी अंदर कठिन काट के छोड़े कहा कोई अरे तनी को अपन निगरानी रखब लो का ओकर कोनो ठीको ना हो अब खाए गइल बाड़ी की पिए गइल बाड़ी यो छवे गइल बाड़ी धनंजय तरह संग जाए के चाहे देख रेख में अब ने निर्मला जी उपदेश दे तनिहा कि पहले के मेहरारू मरद छोड़ी त खाई एवरा का जो मेहरारू मरद के जूठ मेहरारू नहीं खा लेकिन मेहरारू के जूठ का तो मरद खाता का तो जमाना बदल गइल बा कहां बदल बा का पहले पूर्व में उगत रहल उत्तर में उगत रहे कहां जमाना बदल बा आप बदल गए हैं जमाना नहीं बदला है आप बदल गए हैं चांद ना बदला सूरज ना बदला ना बदला आसमान लेकिन बदल गया इंसान क्या पहले मुंह में खाई जा अब कान में खाई जाता पहले अनाज खाई जाओ अब चोकर खाई जाता खाली डिजाइन अपन बदल गया औरत के जहां तक बात बनी है
आज भी दुनिया में औरत बाड़ी ये पति जी ले भोजन ना करेले तो भोजन ना करेले। हमार अपने मेहरा दिया ये कहे तौने बनी, चाहे वो खाओ चाहे ना खाओ, लेकिन पूछी जे का बनी तौने बनी आ का खाए तौने बनी। अब का जन रहुआ वो काम करी लेकिन ना करी। अरे वो तो कौन खानदान के बनी हम जानना कोई नहीं। अरे और भाई सरऊ कौन खानदान के बारे देखी तो आई वाल्मीकि गोस्वामी आई पर कहता जमाना बदल के तू बदल मारू। पति से शादी सबे करेला और तू भाई से शादी कर ले। हतना समाजी छोड़ के अहे जी आ जाता रू हमरा लगोइला के का काम बा। आ दूसरा मेहरान के तू शिकायत करत रू, अपना मर्द के छोड़ दल बाड़ू और दूसरा मर्द के फेर में पड़ रहता। जब जाना तर की बैनामा हो गइल बा, साल भर कटी ले लो बटैया जोतवा के फेर दे दियो। वही बाबा से कहे के बा अरे वेद पुराण के ज्ञाता हमारा पाता भावे, अरे हमारा पाता भावे रौरे बानी भगियो के विधाता हमारा पाता। हमारा पाता बाबे भगियों के विधाता हमारा पाता बाबे भगियों के विधाता हमारा पाता निर्मला डिसो यह निर्मला डिसो हम डिस ना मरनी है हम बोर कोई नहीं है बोर कोई नहीं है। हाल तू काहे को ना ताकत है ना ताकत आप जब 2098 में प्रोग्राम कर रहे थे लुधियाना में बरबान प्लाजा में तो 10 को मैं दिया था बाबा हसन। ठीक बा ठीक देखिए तो हमारा भैया के कितना प्रेमी बानी कहता नहीं कि निर्मला के डिश में तेल डाल दी 200 रुपया 500 रुपया पुरस्कार आई। बाबू जयप्रकाश जी दिल्ली से आए बानी, अरविंद बाबू के मित्र बानी, दोस्त बानी, प्रेमी बानी, हार्दिक अभिनंदन बानी। छठी चंदन पानक पाती हिउआ के बाती जरला नीलवाती राधे के दूंगा बोले राधे के दूंगा बोले अरविंद बाबू बाबा की कृपा ऐसा हो अनहर देखेला गूंगा बक्ता विद्वान हो जाला, वही आदमी कीर्तन सुनेला, लगल आदमी पर्वत पर चढ़ जाला। जैसे हमारे को चेला बा लागल अरविंद सिंह अभियंता ओकरा पैर बा ओकरो से अधूरा जाली तो हम तो फोकस दिले वो अपन बैसकिए आषाढ़ का रुपा देला हम तो छोड़ दिले। अरे राधे के
बोले राधे के गूंगा बोले अरे हमर चेलवो फानती खाता सबके पाता बावे जवान भगियो के विधाता सबके पाता बावे वर्धमान लुधियाना में रहल बनी ना जेसीडी में लुधियाना वर्धमान बाबा हरे राम के नाम पर हमरे के लाखों रुपया दिल बनी हरे राम बाबा के चरण में नमन बा इरवा सबके कृपा बा ऐसा तो हमार घर सिवान जिला है लेकिन रही ले गोपालगंज मीरगंज में कैसे की लगवे बा ना तो घर सियारी मठिया पोस्ट छाप मठिया थाना मुफस्सिल सिवान जिला सिवान ब्लॉक सिवान हम प्रॉपर सिवान के सदर के रहे वाला लेकिन ये से सीमा पर मानी जाएंगे का ढूके ना यही सब बॉर्डर पर रही हमार परिदारी कौन बा पूरे बिहार अपना है हमरा से के परिचय पूछेला जे आपका नाम विजेंद्र गिरी मकान बिहार जिला हिंदुस्तान जितना दूर बिहार बा सब घर हो जितना दूर देश बा सब हमर जिला आई है उत्तर पर है देवरिया के रहती तब ई देवरिया के तो है ना देवरिया के रहती त इकर देवर हम बन जैते लेकिन ई है घूसी नगर के उत्तर प्रदेश घूसी नगर भाई हमर बुझ गइले पार्वती पिता महादेवा लड्डुआ के भोग लागे शक्ति कर सेवा कोई विजेंद्र सभा के अंदर ए मकान के खोली खाता हमारा पाता बावे घर के खाता खोली ये घर में सालों भर मंगल होके अरविंद बाबू नवेदा में बनौनी दिल्ली में बनौनी भगवान से निवेदन करे हिंदुस्तान का हर राज्य में बनाए काहे कि सब जगह मकान हो जाए तो हमरा आराम हो जाए जे नहीं जाए बोने रह जाए इकर कौन कि तब पंचायत राज में घूमे आली है काहे कि हमरा हिंदुस्तान भर घूमे के बबुआ ऐसे जान ली आज जान ली लो घर सिवाने जिला है मकान वालों के कृपा से गोपालगंज में बा जगह जमीन सब वालों के कृपा से गोपालगंज बा सिवानो बा छपरो बा देवरियो जिला बा कुशीनगर में बा गोरखपुर में बा लखनऊ में बा दिल्लियों में बा तो कहती हमारे घर दिल्ली ना हो गई घर तो सिवाने भाई बाबूराम सिंह जी रुकी हटी का नाम है बाबू आदर्श कुमार कितना बढ़िया नाम बा पापा का नाम श्री राम मम्मी के नाम श्रीमती आजाद घर कहाँ है पोस्ट कहाँ है थाना मैरवा जिला सिवान जय हो हमार बाबू आदर्श नाम हो देखिए अरविंद बाबू हम तो कोनो भगवान ना है ई लड़का बड़ी तेज हो है
पिताजी राउर मुखिया न बनी भगवान से कामना करे करू ब्लॉक प्रमुख बनो अरविंद बाबू दिले बनी आदर्श बाबू के नाम पर हार्दिक अभिनंदन बा कहे विजेंद्र सभा के अंदर अरे भाग के खोल दी खाता हमारा अरे रौरे बानी भगियो के विधाता हमारा